पार्कर जे भूरिन भिटन शहर डी प्ले गोठ डुगो खां प्यारे दोस्त अब्दुरऊफ नोहड़ियो जो नज़म आहे। ए जनवरी तो मुंहिंजी दिल में सुतल को दर्द जागाए छॾियो। ए जनवरी तो मुंहिंजी दिल में सुतल को दर्द जागाए छॾियो। मुंहिंजे मन में उजंदड़ ॾीओ को ॿाराए छॾियो। सपननि जा सूर बि न सही सघियासीं, तोखां दूर बि न रही सघियासीं, तुंहिंजे अचण जो इंतज़ार कंदा रहियासीं। ए जनवरी गुज़रियल वक़्तु वरी तो यादि ॾियारे छॾियो। बेक़दरनि जे पूरनि अॼु वरी अंदर खे ॻारे छॾियो। बेवफ़ा सनम जे सूरनि मन में वरी को ॿारण ॿारे छॾियो। ए जनवरी सोचनि तुंहिंजनि मन मुझाए छॾियो। आसरनि तुंहिंजनि असांखे रुलाए छॾियो। बसि बेवस खे तो बि भुलाए छॾियो। ए जनवरी असांखे मुक़दर में माराए छॾियो। तुंहिंजे अॻियां बि हाराए छॾियो। केतिरो सम्झायो मूं नोहड़ीअ खे, पोइ बि अब्दुरऊफ न मञियो। बेक़दरे ते हिन एतबार करे छॾियो। पंहिंजो पाण ते आज़ार करे छॾियो। ए जनवरी, ए जनवरी।